एपी राजा के निधन के बाद लोगन मन के अब दिमाग म नवा-नवा सवाल उठत हे। सवाल अइसे हवय कि एपी राजा के असली नाम का रहिस हवय? एपी राजा जो रहिस हे, तेन ह मृत्यु होय से पहिली, निधन होय से पहिली अपन पिताजी से लास्ट बात का करे रहिस हे, का बोले रहिस हे, का गोठियाए रहिस हे? एपी राजा ह अपन जीवन म का करना चाहत रहिस हे अपन फैन फॉलोइंग के लिए, अपन चाहने वाला मन के लिए, ये सब कुछ एक सवाल बन के रह गए। चलो, ओकर बारे म मैं पूरा जानकारी देना चाहत हूँ, आप सब झन वीडियो में बने रहो। और साथ ही साथ आप मन ला यहू चीज मैं बताहूँ कि एपी राजा के असली मृत्यु होए के वजह जो रहिस हे, वो वजह आप मन ला शायद चौंका दिही। साथ ही साथ भाई, एपी राजा के असली नाम और अपन जीवन में का का संघर्ष करिस और संघर्ष करके अतका दूरिहा पहुंचिस, ये सब कुछ ला आज के वीडियो में बताना चाहता हूँ। आप सब झन वीडियो में बने रहो। और साथ ही साथ भाई, एपी राजा के गाना कौन कौन सुने हो, ये चीज ला जरूर एक बार कमेंट करके बता दो। एपी राजा, एपी राजा। संगवारी हो, मैं बात करत हूँ आज एपी राजा के बारे में। जी हाँ, मैं वही एपी राजा के बारे में बात करत हूँ जो बचपन से ही गाना गुनगुनावत रहिस हवय और आज वही गाना, वही संगीत आज छत्तीसगढ़ में नया नाम, नया पहचान और रैप सॉन्ग के दुनिया में छत्तीसगढ़ में एक नया स्तंभ गाड़ के चल दीस। और वही रैप सॉन्ग आज पूरा भारत देश में एपी राजा के नाम से मशहूर हो गई। संगवारी हो, एकर पीछे के अगर हमन कहानी जानबो, तो सबसे बड़े कहानी ये हवय कि ओह 11वीं क्लास जब पढ़त रहिस हे, तेन बखत म ओकर घर म एक प्रॉब्लम आ गे रहिस हे। एक ओकर पिताजी रहिस हे, जेकर ऊपर एक छोटे से बीमारी आए रहिस हे, जिन बीमारी ह और गरीबी परिस्थिति के बीच म वो जूझत रहिस हे। ओकर पिताजी के जो धड़कन के जो बीमारी रहिस हे, ओह पूरी तरह से ओला झकझोर के रख दीस। घर के बीमारी और एक तरफ पिताजी के बीमारी, दोनों गरीबी और बीमारी दोनों ओला पूरी तरह से तोड़ के रख दीस। और वही वजह से ओहा 11वीं क्लास पढ़े के बाद ओहा कमाए खाए बर चल दे रहिस हे और कमाए खाए के एक जरिया ढूंढते हुए ओहा एक कपड़ा दुकान म काम करत रहिस हवय। कपड़ा दुकान म 3-4 हजार रुपया महीना के लगभग ओहा पावत रहिस हे। मगर बचपन से ही ओला गाए के शौक रहिस हे, संगीत के क्षेत्र म वो पूरी तरह से बचपन से ही डूब चुके रहिस हवय। मगर वही एक कहावत हे कि जो बचपन म दिखथे वही ह धीरे-धीरे करवट लेके जवानी म नया झाग छोड़े के तैयारी करथे। मगर जो काम धाम रहिस हे, जो काम करत रहिस हे, गरीबी हटाए बर, वो काम म ओहा पूरी तरह से असंतुष्ट रहिस हे। काबर के ओकर जो दिमाग रहिस हे, ओकर जो लगन रहिस हे, ओहा संगीत के क्षेत्र म रहिस हे। और धीरे-धीरे ओहा कपड़ा दुकान से ओहा फिर वही ओर चल दिस, जेन ओर बचपन म रहिस हे, यानी कि संगीत के क्षेत्र म। संगीत के क्षेत्र म ओहा एक स्टूडियो म जा गइस, वहाँ रैप सॉन्ग सीखिस और ओकर पहली जो गाना रहिस, वो पंजाबी सॉन्ग घलो रहिस हवय। एपी राजा। और वो जो स्टूडियो वाले साहब रहिस हे, ओहा ओला रहे बसे की भी जगह दे रहिस हे, फर्श म सोवत रहिस हे और दिन के ओहा रैप सॉन्ग गाए बर सीखत रहिस हवय लगन के साथ। मगर कहीं न कहीं एक करवट ये लेथे कि जेन भुइयां म तैं हा बाढ़े हस, तेने भुइयां के कभू-कभू खुशबू हा बुला लेथे, वापिस खींच लेथे। और छत्तीसगढ़ के माटी, वैसे तो ओहा बाहर के रहइया हरे रहिस हवय, राजस्थान क्षेत्र के लगभग जानकारी के मुताबिक, मगर छत्तीसगढ़ म और छत्तीसगढ़ी बोली भाखा ला आगे बढ़ाए के जो जुनून रहिस हे, जो सवार रहिस हे भूत ओखर ऊपर, छत्तीसगढ़ी बोली भाखा के ऊपर रैप सॉन्ग बनाए के, ओहा छत्तीसगढ़ वापिस खींच लीस। अब पहली गाना लाइस टूरा भोको लोलो। झन लगो आज टाइट हाव, पियों नी दारू कभू मेहा टूरा भोको लो। टूरा भोको लोलो इतना ज्यादा लोगन मन पसंद करिन, जो सोचे नहीं रहिस ओकर से भी ज्यादा ओहा चलिस और वहीं से फिर ओकर जीवन के असली कहानी शुरू हो गई। आप मन के जानकारी के लिए मैं बताना चाहता हूँ, जो भोको लोलो रहिस हे, यानी कि एप्पी राजा के जो गाना रहिस हे, वो गाना इतना लोगन मन के दिल जीतिस और लगातार फिर वहीं से ओकर जो जीवनी रहिस हे, असली जो कहानी रहिस हे, वहीं से ओकर चालू हो गई। फिर कभी ओहा वापिस अपन पिछला जीवन यानी कि समय ला मुड़ के नहीं देखिस और लगातार ओहा छत्तीसगढ़ी मा रैप सॉन्ग लिखते हुए लोगन के दिल म धीरे धीरे राज बना के, धीरे धीरे ओहा लोगन मन के दिल जीत के और छत्तीसगढ़ म रैप सॉन्ग के दुनिया म ओहा स्तंभ गाड़ दिस। काबर कि भाई, कभी कभी रैप सॉन्ग के बारे म जेन बेखत म छत्तीसगढ़ म नइ आ रहिस, तेकर पहिली रैप के नाम म गाना ला सुनातिस या कोनो व्यक्ति बोल देतिस, ते लइका ह पगला गे हे, बइहा गे हे, अइसे कहय। मगर वही रैप सॉन्ग आज पूरा दुनिया म ओखर नाम रोशन कर दिस। आप मन ला मैं एखर बारे म बताना चाहत हूँ, एपी राजा के जो असली नाम रहिस हे, वो रहिस हवय चेतन चाणक। एपी राजा हा भानुप्रतापपुर के रहइया रहिस हे और वहाँ के गौरव रहिस हे, और वहाँ के गौरव तो रहिस हे, मगर छत्तीसगढ़ के भी धीरे धीरे, धीरे धीरे करके पूरा युवा मन के दिल म राज करे ल धर लिस, लोगन मन ओकर गाना ला चाहे ल धर लिस और पूरा दुनिया और पूरा भारत देश के और छत्तीसगढ़ के ओहा गौरव बन गे। आप मन ला मैं बताना चाहत हूँ, ये जो रहिस हे एपी राजा, ओला एक गंभीर बीमारी के चलते ओला आज ये दुनिया ला छोड़ के जाए ला पड़िस हे। और जानकारी के मुताबिक ये हवय कि ओला पहली तो बवासीर रहिस हे, जो बहुत ज्यादा ब्लड जा चुके रहिस हे, और वही ब्लड जाए के वजह से, खून जाए के वजह से, मतलब पूरी तरह से कमजोर हो गए रहिस हे और कभी कभी ओला ब्लड चढ़ाए बर घलो पड़त रहिस हे, जेकर वजह से लगातार ब्लड चढ़ाना और हीमोग्लोबिन के सूखना और कमजोरी के वजह से वह पूरी तरह से टूट चुके रहिस हे। और जानकारी के मुताबिक तो यहू जानकारी मिलत रहिस हे कि ओकर पेट में इतना ज्यादा पानी रहिस हे, हड्डी म पानी रहिस हे, जोला धीरे से निकाल तो चुके रहिस हे, ठीक भी हो गए रहिस, पर फिर अचानक छुट्टी के दौरान फिर ओकर अचानक तबीयत खराब होइस और खराब होए के बाद फिर वो कभी उठिच नहीं। आप मन ला मैं एक चीज बताना चाहत हूँ, आप मन के जो सोच जो रहिस हे कि ऐसे का बीमारी रहिस हे जेकर वजह से ओकर मृत्यु होइस हे, तो आप मन के जानकारी के लिए मैं बताना चाहत हूँ, लंबा समय तक के ओहा गंभीर बीमारी से जूझत रहिस हवय। ब्लड के कमी के वजह से, हीमोग्लोबिन के वजह से, कमजोरी के वजह से, और अपन पिताजी के साथ लास्ट यही बात बोले गे रहिस हवय कि जब मैं ठीक हो जाहूँ, पूरी तरह से स्वस्थ हो जाहूँ, त अपन फैन मन के लिए, मोर चाहने वाला लोगन मन मोर गाना के इंतजार करत हे, और वही गाना ला मैं हा जतका जल्दी हो सकय लाहूँ और लाए के बाद लोगन तक के पहुँचाए के काम करहूँ। मतलब कि बचपन से लेकर के पूरा उम्र तक के सिर्फ और सिर्फ ओकर जुबान म म्यूजिक रहिस हे, गाना रहिस हे और गुनगुनाए के जज्बा रहिस हे, सपना रहिस हे। मतलब जाते जात वो गाना ला भी याद करते गइस अपन फैन मन के लिए, अपन दोस्त यार मन के लिए, अपन ओकर चाहने वाला मन के लिए कि मैं जाते जात मैं चाहत हूँ ठीक जब हो जाऊँ तब वो सब झन के लिए मैं नवा गाना लिखे हूँ और नवा गाना ला मैं रिकॉर्ड करके सब झन के बीच में लाना चाहत हूँ। मगर वही जो समय होथे भाई, वो समय बहुत बलवान होथे और समय से कोई विपरीत नहीं जा सके। जो समय रहिस हे ओखर खराब चलिस और खराब की वजह से आज ये दुनिया ला छोड़ के जाए ला पड़िस। तो ये रहिस हे जानकारी। और दूसरी बात अउ बताना चाहत हूँ मैं हा, अगर ओकर सोशल मीडिया के मैं हा बात करूँ संगवारी हो, यानी कि जो सोशल मीडिया में लगातार फैन फॉलोइंग और ओकर चाहने वाला लोगन के बारे में, तो यूट्यूब के अगर बात करबो संगवारी हो, तो यूट्यूब में ओकर 5 लाख और लगभग 96-97 हजार के आसपास ओकर सब्सक्राइब रहिस हवय। अब मैं बात करत हूँ इंस्टाग्राम के बारे में, तो इंस्टाग्राम जो रहिस हे संगवारी हो, 2,40,000 प्लस ओकर फैन फॉलोइंग रहिस हवय। अब मैं बात करत हूँ अगर फेसबुक के बारे में, तो फेसबुक के अगर रहिस हे भाई, वो रहिस हे 2,18,000 के आसपास लगभग। अब ये रहिस हे भाई ओकर सोशल मीडिया के जो फैन फॉलोइंग रहिस हवय।